जय झूलेलाल। मुंहिंजो नालो पुष्टि खेरा आहे। मां तव्हांखे हिकु आखाणी थी ॿुधायां। आखाणी जो नालो आहे सहकार जो फल। हिकु नदीअ जे किनारे हिकु पीपल जो वण हो। हुन वण ते हिकु कबूतर वेठो हो। हुन वण जे हेठां नदीअ जे किनारे हिकु माकोड़ी पे घुमी। ओचितो ई ओचितो छोली अचण सबबु उहा माकोड़ी पानी में गीलजी वई ऐं गोता पेन खाधई। माकोड़ी खे ॿुधंदो ॾिसी कबूतर झटपट पन पटे पाणी में फिटो कयो। माकोड़ी जे पंहिंजे अॻियां पाण तरंदो ॾिठो त हुन ते टिप ॾेई उपन ते वेही रही। उपन तरंदो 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 अची किनारे ते लॻो। हुन रीत हुन पंहिंजा प्राण बचाया। हू मन ई मन कबूतर जा लख थोड़ा मणण लॻी। हिकड़ी माकोड़ी छा ॾिठो त हिकु मारी कबूतर खे पंहिंजो तीर जो निशानो पियो वणाए। माकोड़ी वञी मारी जे पेर में चक पातो त मारी जो तीर घुसी वियो ने कबूतर वण खां उॾामी वियो। हुन नमूने औखे में सहकार करे हिक ॿिए जी जान बचाए। असांखे बि हिक ॿिए सां सहकार करणु घुरिजे। जय झूलेलाल।